ले, आज तो यो खालसा मारया, तड़कै दूसरे का नंबर लगा देंगे। अर घर आळे इसे भागवान सैं, न्यू कोनी सोचैं, ले भई रोटी टुक्का टाइम पर पहुंचा द्यां। पर क्या नहीं यार। तेरे जीजे नै कड़ै छुट्टी मिलै थी बे। हाँ, आओगा तो पक्का बता दूंगी। फेट जिए अर खूब बात करियो जीजा साली। ठीक सै तै, एक ही काम हो जाए घर नै, धरूं सूं इब। हाँ बेटी, न्यू तो देख लिया कर, मन्नै कै खंगारे कर लिए। सोचना चाहिए आदमी नै भाई, एक सुसरा हूँ मैं तेरा। फिर और सुसरा का नाता ना बाप तै बड़ा होया करै। आपनै भी सोचना चाहिए कि बहू बैठी है, जमा छाती पे चढ़दा आवै, शर्म आणी चाहिए तन्नै। हाँ बेटी, शर्म नै इसा मन्नै के कर दिया? थारा धंधा पीटण लाग रहा, या उम्र सै मेरी बैठ के आराम करण की, अर फिर भी खेत में जाके खालसा मार के आऊं। आए कम तै कम न्यू सोच ले, चाह पुचा दे रे, चाह नहीं पुचाओ थी, रोटी पुचा दे रे। क्यां तै काम करण नै खांदा कोनी तू, अर चाह पुचा देंदी, मन्नै यो ए काम है के? अक मैं न्यू देखूंगी तू कड़ै हांडै है, कड़ै जावै है, कड़ै नी, अर तेरे पाछै पाछै हांडे जाऊंगी मैं चाह का डोंगा लेकै नै। तो बेटी, काम भी तो मैं सारा ही करूँ हूँ। न्यू बता, डांगर ढोर का मैं करण लाग रहा, खेत क्यार का मैं करके आण लाग रहा। आए मेरा भी टुक्का में रोला है के? तो फिर कौन करेगा काम है? तेरा बेटा तो आड़ै सै कोन्या। अर इसा काम काम हो रही है ना, तो मन्नै इसे काम की जरूरत कोन्या। मैं तो अपणा आप कर लिया करूंगी दुखी सुखी होकै नै। अर रही रोटी टुक्के की बात, बोहिये में पड़ी हो तो खा लिया कर ना, मेरा जी मानेगा नी, मैं तो उस टाइम रोटी पोऊंगी। हाँ बेटी, किमे तो शर्म कर ले थोड़ी बहुत, न्यू देख ले, गांव वाले सुणैं, पड़ोसी भी सुणैं, के कहेंगे? सुणा रखी है तन्नै, तन्नै कहवेंगे दो माणस, अक एकली बहू थी अर तीसरे दिन लड़ाई करदा रहवै है। तेरी मैं कुएं न कुएं मुच्छां नै पाड़ ल्यूंगी, जा तो समझ जिए, इब्बे बहुत होली सै। है, तीसरे दिन का काम हो रहा है, चाह कोन्या दी, रोटी कोन्या दी, इब मैं न्यूए करे जाऊंगी के? इब लुगाई मरगी, तो इसका मतलब न्यू कोन्या अक तू भीतर सोपे ताईं बड़ेगा, अपणा बैठक में बैठा रहा कर बोल बाला, अर जिसा मिलै ना, इसा खा लिया कर। ठीक सै बेटी, गलती होगी मेरे तै। गलती होगी। तो अच्छा भला बेरा था कि मैं आड़ै बैठी सूं अर मेरे धोरै फोन आ रहा, फिर भी आड़ै सर पा ल्या के कसोला धरया तन्नै। तो बेटी, मन्नै कोए जगह थी इस कसोले की, आड़ै धरूं मैं तो सारी बार ल्याके। जगह थी, रहण दे बाबू, मैं अच्छी ढाला जाणू हूँ तेरे चलतरां नै, जुण से तू खेल खिलाणा चाह रहा है। ठीक सै बेटी, कोई नहीं, टाल कर दी, पाछै खा लूंगा मैं तो। क्यों बुढंगड़ जमा शर्म बेच के खा रखी है, क्यों डूब के ना मरदा, वा तो मरगी, इन्नै छोड़गी मेरी छाती पे, चाल के ना जांदा किते। तीसरे दिन का रोला हो रहा है। सही कही किसे नै, सर पर दाब ना हो ना, तो लुगाई काबू आवै ही कोन्या। के बड़बड़ावै है एकला? अच्छा। बड़बड़ाऊं के था? हैं, ये पी पी के तो यार कर दे कट्ठा, इन्हें बाहर भी बगा दिया कर। मन्नै एकली नै पिए हैं, इस ढाल कहण लाग रहा। मंगवाओ तो ही है। अर यो के करण लाग रहा है? सवेरे पहला सिलगा दी, कोई मर गया आड़ै? तू सारियां क्या हो गया बाबू? क्या होता? रोज का तमाशा हो रहा है। हम तो सोचां कि तड़के को म्हारी इज्जत पै आंगली ना उठावै। पर भाई, म्हारे आळा के सुहाणे कोनी। मैं सोचूं था, उस बहू कानी पड़्या रहूंगा, तो भाई इज्जत दबी रहेगी, तड़कै आणिया जाणिया कोई किमे कहवै कोनी गा। अर भाई, उड़ै टुक्कां के लाले हो गए। सोच्या, तीन दिन हो गए रोटी खाई, हार के नै, मैं तो तेरे कानी आया हूँ भाई, वो टुकड़ा दे, वो तू दे दे, अर ना तो बेटा, मन्नै एक सल्फास की गोली दे दो। के बोलण लाग रहा बाबू तू? के बोलूं और? इसी बात क्यों करे बाबू? तेरा घर है, तेरा जद जी करे जद आ। हमने के न्यू कही है, तू म्हारे तै न्यारा हो गया, और उसका तो मुंह ऊपरां नै हो रहा है। दाब कोनी नै, अगले नै सर पर बिठा राखी है। तो और फोन ल्या, आज उसे नै देखूंगा पहले। क्या खातर फोन करे? क्या खातर, क्या तो थी बाबू? बाबू सही कहे, किते फोन करने की कोई जरूरत ना है। हाँ, आप उस फोन करने की जरूरत ना है। तड़कै तू भी न्यूए कर दिए, कोई कहो ना थारे तो किमे। तो लेगा तू। समझा करो ना थम, मैं उस तै किमे कहूंगी, आप उस तै किमे कहोगे, लड़ाई माचेगी, लठ बाजेंगे। न्यारे होए थे जब भी 3 साल केस चाल्या था, कि न्यू हो गए थे? बेटा। फिर? अरे न्यू तो देख ले बाप सै। हाँ, तो कोई ना, उननै कदर कोनी, आपां तो करांगे बाबू। हाँ बेटी। अगर इसी बात है तो थम आड़ै रहो, यो भी थारा ही घर है। बेटी, मैं रह तो आड़ै भी जाऊं, पर वा एकली रहवै ना, देख लोग कोनी बोलण देंगे। शर्म का मारा पड़ना पड़े उड़े। तो एक काम। कोई धंधा सारा उनका पिटण लाग है, थारा बारणा का किस तरह बैठ जाऊं? हमने कोनी मतलब बाबू इन बातां तै, इतना पाल पोस के बड्डे कर दिए, वो ही बहुत सै। सही कहा है ये। अर रही रोटियां की बात, तो रोटी आड़े खा लियो थम, सो उड़े जाइयो। ठीक सै बेटी। देख भाई, मैं तड़के कदे फिर थामी, मैं तो बेटा देख, मैं किमे बात कोनी बाबू, तू जा, रोटी कोनी खा रखी 3 दिन तै, भीतर आ जा बाबू। चोरां की ढाल आओ अपने घर ने बता, फोन कर दिया, मैं आ जाऊंगा उड़े। अरे माँ, अरे माँ मरगी री। हजार बै कह रखे इस आदमी तै, इन गोड्डा का ऑपरेशन करवा दे, पर सुणाई नहीं करता। कित सै, सुणा है के? अरे माँ मरगी। के हो गया? के हो गया? इन डांगरां की पूछड़ के बंध्या रही है, तड़के खोल के ले जा, सांझ नै आके बड़ा है। तन्ने शर्म नहीं आती? या लुगाई तन्ने दिखे सै के नहीं दिखती? तो डांगरां बिना सै के, नू बता दे ना। हाँ, हैं? तो भाई। उन तै काम चाले रहा घर का। और के हो रहा तेरे पां के? मैं मर जाऊंगी जब तेरा काम चाल जाएगा के, ये गोड्डे कट के पड़ जाएंगे जब। इनका इलाज करा दे। बैठी थी, उठा ना गया नहा के नै। क्यों फंड करी सै खामखा? गोड्डे दुखै सै, नहाऊं थी, उठा कोनी गया, कोई बात हुई? मेरे गेली चाल्या कर, डांगरां गेली देख, तेरे गोड्डे जमा ठीक नहीं हो जाए तो घर न जुड़ गई है बैठी बैठी। और मेरे गेली भी नहीं चाल ना, कम तै कम ये लुगाई जा चार पांच पड़ोस की, घूम आया कर थोड़ी घणी बार। हाँ, तन्ने नू लागे है, मैं आड़े बैठी रहूं, नू जुड़गी। अरे धंधा तो कौन बाहर का फूक के जा है के, वो कोना करती दिखती तन्ने मैं। केड़ी गाँव सै, हैं? बता। ए, बस बोल मन्ना। हाय हाय करी जाएगी, जी निराशे कर रखे सै। रोज का रोज काम, यो एक काम सै। सांझ नै भी देखूं, या रामायण है, सवेरे भी या है। तेरी रामायण खत्म हो जाएगी के, हैं? मेरे गोड्डा में इतना दर्द हो रहा, वो ना दिखता है, माँ मरगी री, ए, के सै? काल तो दवाई मंगाई थी गोड्डा के दर्द की। आए। क्या हो गया, ली ना? ली थी, कोना आराम होया, खाऊं इतना आराम हो जाए, फिर दर्द हो जाए। अरे माँ, बताई, पहला ने भी तो ली थी गेल की गेल तेरे। हैं? 3 महीने हो गए, तो आराम तो चल रहा है। बेबे। और तू ठीक क्यों ना हो रही? अलबत्ता दवाई टाइम पे लेती कोन्या। ना, तू नू सोचती होगी, मैं तो चलत्तर कर रही हूँ, फंड कर रही हूँ। बुढ़ापा आने दे, थारा होगा ना। तू दवाई पर लासी बंद बताई थी ना, और लासिया का तू मैं घबर रही, क्यों पीऊँ थी उस पर? बाबू, ना तो परहेज निभाती, ना दवाई टाइम पे लेती, बता क्यूकर ठीक होगी? असली बात तो या है, मेरी माँ नै आण लाग्या स्वाद, पड़ी पड़ी हाय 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 करी जावे। या बात बेटी जमा तू ठीक कह सै, या नू सोचा काम कोनी करणा पड़ेगा और खाई जी पड़ी पड़ी, के दिक्कत आ रही सै? ठीक सै, थमने बेरा लागेगा जब थारा होवेगा, थमने तो मैं पड़ी पड़ी दिखूं हूँ, ठीक है, ये धंधा फूकता किसे ना दिखता। बस बाबू, किम्मे भी तो कह लो मेरी माँ ने, सीधी नू कहेगी जब बेरा पाटेगा थारा होगा। हमने मार दे और तेरे पाछा धोरे बैठा ले, पाला पड़ जाएगा घर का, हैं? के हो रहा तेरा? नू देख, तेरा मुंह देख, अनार की ढाल खिल रहा सै, लाल हो रहा सै जमा। माए, मैं नू कहूं थी, मैं म्हारे घर आ जाऊं सूं आज। काम मैंने कर दिया, रोटी पो दी। बाबू, रोटी पे खा जियो। इन्हें शर्म आवे है। अरे मेरे ते गोड्या का रागड़ हो रहा सै, और या अपने रागड़ खत्म ना होते, इसके ते गाना लाग रहे, मैं घर न जाऊंगी। माँ, असली बात तो या है सै, तू ये बहना ले ही नू बैठी है, साल एक हो गया, पीहर के दर्शन ना करण दिए हैं तने। के बात, इब तो रक्षाबंधन आ रही सै, रही सलूमन पा तो सब जाया करे बेटी अपने घरां। जब इतने दिन पहले कौन जाया करे, 10 दिन पड़े हैं। आजकल तो रक्षाबंधन तड़के जा, सांझ ना बांध के उल्टी घर ना आ जा, तू के करेगी? बहुत बढ़िया, साल भर में जाऊं, खड़ी खड़ी जाके आ जाऊं, थारे बेच ना रखी मेरे बाप ने। नू देख ले, वो छोरा तो खेत में जा रहा है, और यो तड़के लिकड़ा है डांगरा लेकर, सांझ ना बड़ा है। और मेरी तो माता दुख रही है गोड्या की, तने दिखता कोना के काम कौन तेरी माँ का लोग करना होगा क्या रे? मेरी माँ का लोग तक तो क्यों पूछो तमी? एक बात बताओ, थारी माता पे तो 12 मास पूड़े पड़े रहे सैं, तेरी तो हाय हाय मिटती ए कोन्या। इसका मतलब कि एक बार त्योहार पे अपने घर ना जाऊं मैं? ए बेटी, जाओ ना, 10 दिन जा, तो 12 दिन जा, चली जी, किमी बात कोन्या। फिर मन्ने नू बेरा सै, मेरे टुक्का मरोड़ जरूर माचेगी, मैं दलिया बना लूंगा मेरा। तने शर्म ना आती के मेरे तो ऊपर होकर नहीं बहू ने भेजन लाग रहा है? टूक दुब्बर हो जाएंगे तने, मेरे बस की काम करना कोना है, देख ले बताऊं तने मैं। तो या के बेचारी सही कह सै, त्योहार आ रहा है, 5-10 दिन तो डटा है, माँ बाप धोरे बोल लगी, बताओगी, क्या है, बेच रखी सै? फिर 10-10 दिन होया करे के, अरे मैं नाटती कोना, त्योहार पर ना जाना, चली जागी। हाँ। पर नू तो देख ले, तड़के जाकर सांझ ना उल्टी आ जाइए, धंधा फूक ले गया कि मेरे बस की कोना जा कोई। तेरा सारा बस, तू जा, जा करी, साढ़े 1 घंटा हो गया। ब्या, ब्या करी, क्या हो रहा तेरा? सर सर करया कर काम है। ए बेटी, चली जिए। ये तेरी जबान इतनी हल्लन लाग रही, हाथ पा चला ले, आड़ा धां करके देख। यो डांगरा का पोते डर जाएगा, मैं तो जड़ूंगा रे। बताऊं हूं तने। जड़। घणी ऊपर ना बोल्या कर। मैं नु कूद तू जड़। तने नी टूक दुबर हो तो मैं बता दूंगी तने मैं। ठीक? बेकार लुगाई दांत के जमा। हाँ, मैं तो बेकार। इब के हो रहा तेरा? बता, इब के हो रहा सा? इब देख, कंधे देख कुकर चाल रहा सा। मर जा। जो रिमोट दबा दिया इसका। सारा बटोड़ा पड़ा हो रहा है। खेत में तै आकर नहा धो के मैं तैयार भी हो लिया, मैं बाट देख ली घरां सै ना, तू के करण लाग रही हाड़ा बूंदा में? ठाली पड़ी हूँ भाई, ठीक सै। मन्ने के मैं दिखा सै, यो बटोड़ा पड़न हो रहा है, तू तो नहा धो के हो गया तैयार, हैं? बंदड़ा बन के कड़े जागा, नू तो बता दे। ए माँ, ओ मेरा ढब्बी नहीं है नरेंद्र, उसकी गेल्या जाना है, उसके किसे दोस्त का जन्मदिन है, पार्टी में जाएंगे आज। अरे कुत्ते, अरे कमीने। धो रखे हैं। धो रखे हैं। तेरी लुगाई ना धो के गई, मन्ने धोए सै ना बेरा होता है। मैं नु कहूँ, अरे तन्ने आके नू तक को पूछी ना, माँ तेरे के ज्ञान सै, गोड्या में आराम होया के ना होया, तन्ने अर तेरी लुगाई ने तो बहाने चाहिए, वा तो बंदड़ी तन्ने बैठा दी उसके घर ने, अर तू तैयार होकर जाई पार्टी शर्टियां में। बस। मैं मरूं ना जीऊं, के मरा है मेरा तो। ए माँ, कोई बात ना, देख, वा साल भर में गई है घरां, के जोर पड़ गया। अर तू ठीक सै, आ रही तेरे ना बीमारी, तेरे ना सिर तेरा दुखता ना। कुत्ता, मेरे बीमारी कोन है, थारे बीमारी। सुन, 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 5000 रुपये दे दे, जरूरत पड़ेगी उड़े। पेड़ पर लटक रहे हैं के 5000? तन्ने दे दूं ल्याके ने तोड़ के। तू फालतू ना बोले, चल्या जा। अरे बटोड़ा पड़न हो रहा है इसका, रस्सी रस्सी बंधवा देगा, मैं कित्ता पार्टी शार्टी में ना जाना। ठीक? मैं मोनू ने भेज दूंगा, मैं करवा देंगे। मन्ने नू बता दे, वा लुगाई तन्ने क्यां ती भेजी है? मैं नाटगी थी अक नहीं जाना, मेरे तो ऊपर तो हो गई है, तेरे बाप ने शह दे रखी है, तू उसका जी करा था। लुगाई का गुलाम। माँ, उसका जी करा था, कोई बात ना। ठीक सै, मैं देखूं सांझ ने टीकड़े पाथ कर कौन खवाऊगा थमने। मेरे बस की कोना भाई, गोड्या तक ती लाचार हो रही हूँ मैं। नु कहूँ, कोई सा भी बाबू तेरा और तू कोई सा भी दवाई देने का नाम लेता हो तो मर जाऊं चाहे गल जाऊं। इतनी ना बोल्या करियो, भोभरा फाट जाएगा तेरा। हैं? अर सांझ ने रोटी टाल मारी, मैं पार्टी में खाऊंगा। थमने दोनों लोग लुगाइयां ने पाड़ रख्या सै, ठीक? कसर ना रह रही पाटण की कम में भी बे। तू तो भरमा खामखा की बात बना रही है, कोई मतलब थोड़ी ना है इन बातां का। वा काम से जा रही है, अर घर के तो फेटण का जी किसका ना करता भला। अर ऊपर तो रक्षाबंधन का त्योहार भरमा। ठीक सै, उसने रक्षाबंधन दिखा है, तन्ने पार्टी शार्टी दिखा। भाई, म्हारे तो त्योहार है कोन्या, हमारे नाम के तो सारे त्योहार है ना, पानी फिर गया उन पे तो। ठीक, तन्ने जाना चल्या जा, मेरे गेला माथा मारण की तन्ने जरूरत नहीं है, बताऊं। कोई भी दुख कोन्या भरमा, यो सारा दुख ना तेरी सोच का है। सीधी बात या है। मेरी तो सोच है ना, बढ़िया है। बढ़िया है तो पीसे दे दे। तू सोचा ले, मैं बैठ कर जो सोचा है ना, पीसे, पीसे। रख, मेरे तो रखो ना एक कन्नी भी। माँ, जरूर। चल्या जा। इतना मरो कट्टो, मेरे बस की कोन्या, जब थारे धोरै बाबू बेटा धोरै, मेरा जरूर से मना। चल्या जा भाग, जरूरत तो तेरी पूरी करूं मैं। कुत्ता कमीना। ओए माँ मरगी रे, झटका लग गया रे। ओए हरामजादा चल्या गया, नू नहीं अक संभाल लूं। तेरे इसी पार्टी मन्ने की याद रखेगा तू कबीज। भाभी। शालू। कड़े बड़ रही है? कित बड़ रही हूँ? ठीक सै तू? हाँ, ठीक सूं। मैं तो बाहर रुक्के मारूं थी, वो कुतड़ा बांध रख्या तने, डेढ़ हाथ का तो। के करूं, एकली हूँ, रात बिरात ना डर लागे। क्यों, एकली क्यों सै? बाबू कित गया? हाँ, तेरा बाबू सै तो, पर खेत में रह जावे है, अर याड़े रहवे तो बैठक में सुत्या रहे है। इब मने एकली ने डर लागे फिर। अर कुत्ते का तो माणस बरगा सहारा हो रहा है मने। या तो साची कहवे है भाभी, वो तो कुत्ते का सहारा माणस बरगा ए सै। और बाबू की जड़ तक बात रही, बेचारा बूढ़ा हो गया, ऊपर तै खेत क्यारी का इतना काम करे सै, हार के पड़ जा सै, मरे बरगा हो जा बाबू तो सोए पाछे। और तू ठीक सै ना? मैं तो कती ठीक हूँ, तू बता, घर परिवार सारा ठीक था? ओ, सारा मौज में। भाई तै हुई थी के फोन पर बात? हो जावे है दूसरे दिन। बेरा ना, मैं तो जब भी फोन मिलवाऊं ना थारे बटेऊ पे, वो कहता नू का नेटवर्क कोन पावे, नेटवर्क पावे तो वही दो बात करके फोन कट जा है, बोल्या। उसकी ड्यूटी इसी जगह आ रही है, ना रहंदी उड़ै रेंज। ना री भाभी, बाहण ने तो जमा भूल गया, वो तो इसा रुपया का लोभ में फंस्या सै। ना, ना, किते पैसा का लोभ कोन्या, अर बाहण बेटी भी भूलण की होया करे के? ना ए भाभी, वे दिन तो याद ही आवे हैं। पहले है ना, सबसे पहले मेरे सासरे पूछा करता, तीज रे, त्योहार रे, सीधा रे, कोथली रे, और सलूमन, सलूमन पे तो बैरी 5 दिन पहले जाके बैठ जाया करता, और नू पूछा करता, "बता तने के चाहिए है?" अरे इब तो दिखदा ए कोना, साल 2-2 साल में तो कदे आवे सै, जब म्हारे पे कोना आया जांदा। हाँ री, क्यां की काली मान रही सै, फर्क बस इतना है कि तेरा भाई आंदा कोन्या, बाकी फर्ज सारे निभावे हैं। इब सोनू वाले खाते में पैसे गेर दे है, अक बेबे की टेम तै पहले कोथली दे आइए। इब मन्ने बेरा ना, वो दे के आवे है अक उन पैसा ने आप बरते है। ना, कोथले तो दे आवे सै, पर मन्ने तो बाहर दिख्या भी कोना, इब कित जा रहा है? जा के ना आई तू उन कने? परले कन जा रहा है के? मैं तो कोना गई हूँ। जाना चाहिए था बाकी तने। कोई बात ना, पर इब चली जाइए। फेर भाभी, साची पूछे ना, ना तो मेरा उड़े मन लागता, तमने ताऊ बेरा सै, उठण बैठण खाण पीण किसी चीज का तो सलीखा कोन्या उसने। हैं? अर जाण दे, माणस ने देख के इंसान राजी होया करे, अर उसकी तो नीत में ही तो बरकत कोन्या, बैरण माथा में तोड़ी गेर लेगी। नू लागी जा सै, आके गलती तो नहीं कर दी। जब बेटा मन्ने ढोबरे न्यारे धरे, थामने भूंडी तो लागी मैं, ये मन्ने बेरा था, मेरी छाती में जमा रेत गेर राखी थी। मेरी भाभी, कित्ते भूंडी कोन्या लागी, लोक दिखावा मेर भरनी पड़े सै। मैं तो नणद सूं, इब नणद तो नू कहा करां, सबकी साझली है भाई, दोनों भाई प्यारे। बाकी मैं तो न्यू ए कहूँ हूँ, जितना लिया जा, लिया कर बावली, पाछे कौन किसका है? ओ दे दे वाह, वाह, सुक्की पत्ता कोना बांटे किसे ने। तो फिर कह के मांग्या कर ने, तेरा के हक कोन्या इस घर में? ना, घणी नीत की है ना माड़ी आगी। सच्ची बताऊं ना, म्हारे तो माँ के मरी, इसने सब कहे पता तो हाथ फेर लिया। अर यो मेरा भाई, यो तो कती अपनी लुगाई का गुलाम हो रहा सै। के करां पर, मुंडा आ भी जा और जाम भी जा। मन्ने तो सोच ली थी या बात, मैं कहा झोला धरूंगी जाके अपनी बड्डी भाभी के। तम ताई का मान तो करे सै, और तू देख लिए, मन्ने पक्का भरोसा सै ना लेण देण में कसर छोड़े। या तो बात तन्ने अच्छी कही, कोई बात ना, मैं किते ना तेरा मान मारूं, बाकी एक बै जा के आइए तू भी। बावली, बावली नहीं होया करते, ये सब क्यां का जाफा भरे बैठी है। मन्ने लिया ए के था, नू बोले तेरा तो धणी लाग रहा फौज में, मैं तो नू कह के ना खाली हाथ टपा दी थी। नू कह भाण बेटियां की कदर करूं, जब ये भगवान ने सुन राखी सै, ठीक है। तेरी तो बराबरी है ना, नू कहा अगर 24 जन्म ले लेगी ना, फिर भी ना हो इस पे। ना, ना, मन्ने बराबरी करवाणी भी कोन्या, परमात्मा ने सुथरा काम दे रखा है और सुथरा काम चल रहा है थारी दया ते। बाकी तू जा आइए, ना ते दोष मेरे पे धरेंगे, अक नणंद घाली कोन्या, जाण के रोक दी। ना, ना भाभी, जब तू कहे तो जा आऊंगी, घंटा के बैठ आऊंगी, घंटा के में मेरा तो किमे जा नहीं। और या बोलण जोगी कोन्या रहेगी कि मेरा आई कोन्या। सही कहण लाग रही है, लेण देण ने तो किमे सै कोन्या। कोई बात ना, मैं चाह बना ल्याऊं तेरे खातिर। हाँ, बना ले। एसी आसी लगवा राखी सै, बैरण हर बार नया काम करवा ले सै, बता। 12 रुपया तो बाफर सै, नहीं तो एक बीमारी सै, वाह बात सै, आगे उकारे तो भरने पड़े हैं। नू कहा करे छोरी ने, भला पूत भी प्यारा, खसम भी प्यारा, कसम किसकी खां? वाह बन रही है, मेरा मत दोनों प्यारी सै, कहना तो पड़ा ही है। भाभी। शालू। ये पेड़ कटवा दे ना, कति बाहर न दुखी कर रहा। आगी के? आगी, राम राम। आणी थी, चलो मनाण लाग रहा, तम तो भूल जाओ, मैं थोड़ी भूलूं सूं। ना, इसी तो कोई बात नहीं, ले मेरे दे दे बैग। के बात, खाट पे डांगण में रखते हैं कोई ना के? ले, कुर्सी ले आऊं तेरे खातिर, 1 मिनट। मेरी भाभी। ले, बैठ। और बता, ताऊ ठीक ठाक सैं ना सारे? हाँ, ठीक ठाक सैं सारे तो। झाड़ू ने तो फरे कर रख्या है जमा। हाँ, आज वो बाबू की रोटी राटी बनाने ले, ले, ईंट ले ले, बैठ जा। ईंट अटके, ले, मैं तन्नू ये बैठ जाएंगे। और ठीक ठाक तो सैं ना? सोनू कित ओड़ जा रहा है? बाबू ने दवाई दिवाण ले गए हैं, उनकी तबीयत खराब थी। सोनू क्यों ले गया बाबू ने? वो तो उत ओड़ नहीं रहा करे। के बताऊं तने, वो बाबू गैल तो खाटी बना राखी है। क्यों? मैं तो इबे बैठ के आई सूं, इसी तो कुछ ना बताई। नू कहती खेत कान जाया रहे बोला दिन में तो। झूठ बोले सै सारी, तेरे तै लकोवे सै बातां ने। असली बात तो या है, दो टूक भी भारी हो गए बाबू के। बेचारा आया था सवेरे, ओड़े एक समूह कर रहा था, बोला, "3 दिन हो गए रोटी खाई।" जब मन्ने कही, मखा, "बाबू रोटी आड़े खा लिया कर, यो भी तेरा ही घर सै, बिराना थोड़ी सै।" हाय राम, बता, शर्म नहीं आवे, हैं? नरक में जगह बनाने लग रही अपने खातर। रे मेरी माँ तो भगवान ने ठा ली, तो बाबू सै, इसकी सेवा नहीं कर सकती या? कोनी कर दी बेबे, वा तो। अरे गति कर राखी उसने तो जमा। इन्हें का लोभ में बाबू उड़े पड़ा है। मन्ने तो भाभी पहले भी समझाया था। हमने तो नू भी कह दी शालू, मखा हमने बाबू तेरे रुपया तै कोई लोभ कोनी, तू अपना रोटी खाया कर टेम पर। तू तो बतेरी अच्छी सै भाभी, ये तो तेरे संस्कार हैं जो तू बाबू ने इतना माने है। अरे एक बार ही पहुंचने है, रुपया का घमंड सै, वा तो नू सोच रही है, अक बुढ़ा तो बाहर सै, नू कोन्या बेरा, तेरा घर का ताला सै, जो यो इन्ने उन्ने हो लेगा, फिर कड़े बड़ेगी, हांडेगी, फिर नू कहंदी, "2 दिन जिठानी रुकी है, 2 दिन ननद रुकी हो।" अरे एक बात बताऊं, पड़ोसणां के पड़ी रहे सै, ये भी उड़ै तै आई थी, अर मन्ने नू कहना मैं तो भीतर ही थी, झूठी मखा चार मार लिए मन्ने रुक्के। ये दिक्कत हमने भी सारी है, फिर के कहां, कह भी तो ना सकते उस तै। हाँ, उल्टी वाह। लेकर पड़े हैं। वाह बात सै भाभी, भला गैर तो लागे अच्छे, अर अपने लागे इसने दुश्मन है, हैं? परिवार गेल या बनाती नै, छोरी छापरियां नै या बुलाती नै। बता। ठीक सै, उसकी करनी नै वा जाणै। ना, बात, मैं तो बैठी थी, मैं तो आधा घंटा बैठी बस उससे में। बोल्या नू सै, सोनू नू सै, सोनू की बहू नू सै। हम तो किते सेधते भी कोनी उसनै, म्हारी म्हारी क्यां तै रोवै है? अगली तो नू कहै थी तम बसणे ना देते उसनै। मैं तो जै गली में तै भी जांगी ना, तो भी झांक के कोनी देखूं उस कानी, अर वा इतनी झूठ बोलण लाग रही है। मेरे तो बात ए समझ में ना आ रही भाभी, तू तो नू कह सै अक गली में कै जाती भी ना झांकती मैं, अर वा नू कह सै, बोल्या बेरा ना मेरी तो चुंदड़ी ठा राखी सै, बेरा ना बाल लेके गई सै, बोल्या स्याणा का हांडै सै, मैं तो बीमार रहूं सूं। हे भाइया की हो, इतनी झूठी लुगाई, धरती पै तलै तलै में बेचता तो सब। ए री भाभी, देख, कहिए तो ना कही बुरी होया करै। ले, मैं तो ननद सूं, हैं, मन्नै तो इन्नै भी जाणा पड़ै सै, आड़ै नै भी आणा पड़ै है। लेकिन एक बात बताऊं, अच्छे विचार कोन्या। ये थाणा तहसील आली भी बात बता रही थी, नू कह थी, बोल्या वो केस जीती है ना किल्ले खातर, बोल्या रांड नै आगे करया करता सोनू तो, के बेरा अगले ती के लोभ दिया है। और भी बहुत तेरा कुछ कह रही थी, मेरे तो मेरा जी तो ऐसा कर रही, जाके उसकी घेटी में गूठा दे दूं। बावली सै के, हैं? चालती बात पे कही जाया करै। नू तो मैं भी बेहूदी होंगी, तू भी बेहूदी होगी। छोड़ उसके जिक्र नै। और सारी उम्र पड़ी है, कद मौका लगेगा, कह दिए। चा की घूंट बनाऊंगी तेरे खातर, आजा। ले, तेरा भाई भी आ सही कह सै, आई जबकि पाणी भी ना पिया सै, आजा। चा की घूंट भी ना प्याई उसनै। उसका हाथ की अच्छी तो कोन लागै, सलीखा सै उसनै क्याहें का, उसनै तो न्यारा होण का सलीखा बस। हाँ, आग लागी बेरा नी कसी कड़ै गेर दे, सारा टोटो छक लिया मैं तो। के टोहण लाग रहा बाबू? ए बेटी, वा कसी टोहूं था मैं। के करेगा? खेत में जाके आऊं एक बार। खेत? कौन सा खेत? बेरा पट गया मन्नै, जो तू काम करण लाग रहा है। तो क्या हो गया इसा बेटी? बता, काम ए तो करूँ मैं, किमे और कड़ी थोड़ी करूँ हूँ। हाँ बाबू, तन्नै शर्म आणी चाहिए। तू जुणसी थाली में खावै, उसे में तू छेद करण लाग रहा है। कै साल हो लिए तन्नै रहंदे नै? जै इसी में रोटी ना दूं और ना, ते क्यां नै तेरे यहाँ हाड चालै रे, और क्यां नै खेत में कमा ले रे तू? बेटी, रोटी आला तो कुछ जिक्र ए कोनी, मैं तो कसी पूछी है। और खेत में जाऊं मैं तो पाणी लगा दूंगा, सांझ का पाणी लागा, वो 1.5 घंटे का है, वो अधवाड़ा में भरया जागा बेटी, धान लगवा देंगे। मन्नै रोटियां के जिक्र कर दिया इसमें? हाँ, तो या ए तो बात मैं कहूँ हूँ, तू मेरा गे मुँह माथा फूक देंदा, तन्नै लोगां के गाण की के जरूरत थी? के सोनू अर के जाकर रोटी खावै तू? ए बेशरम, तन्नै शर्म आणी चाहिए। तो बेटी, वो छोरा है मेरा, जाम राख्या है, उसका खा ली तो के बिजली पड़गी? छोरा है ना, छोरा तेरा सै, मेरे ना का तो वो दुश्मन है। जै तू आगे उस घर में चल्या गया तो उड़ै रहिए, मेरे तै सार लिए फिर। तो बेटी, जाणा तो देख उड़ै ही पड़ेगा, और आणा आड़ै ही पड़ेगा। ना, ना, आड़ै खातर तेरे दरवाजे जमा बंद सै, मैं ना बड़न दूं एक तलाक फिर। किसी बात करै बेटी, देख, लोगां नै तमाशा ना दिखाया कर। मैं इसा तो किमे तन्नै कहंदा भी कोनी कि भाई या चीज बणा के दे मन्नै, या चीज ल्या के दे। आए नू कहा करें, बूढ़े नै अर गंडासे नै अर चाकी नै किते ठोड़ कोनी पावै। ठोड़ रही रे, तेरा छोटा बेटा, जा उसकै ली, ठोड़ सै क्यां तै कोनी। तन्नै ठिकाणे भतेरे, घणे मजे मत लिया कर, ठीक सै। और जितनी तेरे पै हो सकै ना, उतनी तू मेरी बदनामी कर, इतनी मैं डरदी कोन्या लोगां तै। तो बेटी, इसा मन्नै के कह दिया? मैं कड़ै जाके तेरी चुगली करया? मैं तो के तो उरै आऊं सूं अर के खेत में जाऊं सूं, दूसरी जगह तो मैं किते जाके कोनी बैठता। बता, इसी के बात होगी यार? अर तू बार बार मन्नै कहण लाग रही, बोल्या जिस थाली में खाऊं उसे में छेद करै है। बाप सूं मैं तेरा। बाप कोनी, तू है सुसरा, और सुसरा ए बणकर रहो, घणा बाप बणन की कोशिश भी मत करै। अरे बाप के ये काम होया करें के? मेरी तो अगले शकल भी देख कर राजी कोन्या, और तू उन्हें के जाकर टूक छेतै है। मेरी बात सुन ले बाबू कान खोल के, बाबू हर राह सर का, और जब ठीक ठाक रहोगा तो यो घर पड़ा, रोटी भी मिले और चाह पाणी भी मिले, ना तो उस घर में जागा तो उड़ै रहिए, आड़ै आण की कोई जरूरत ना है तन्नै। ठीक सै बेटी। ठीक सै, तड़कै लाग्या मुंह माथा खराब करण मेरा। ठीक है भाई, वो तो मटका फूटणा सै, कदे ही फूट जाओ, लाठी भी तो बिचाळै आ रहा है। पर करां के, वा मरगी मेरी सासू वाली, अगर वा जिंदी होंदी तो क्यां नै आज एक पासै बैठ के दोनों टिकड़े छेती खा ल्यां, पर मैं तो दोनों बळ फंसा खड़्या हूँ। पर मेरै न्यू समझ में कोनी आई, जो उड़ै चर्चा होया, वा बात इस धोरै किस तरह पहुंची। तन्नै तो सारी हाण उन्हें का रागड़ छेड़ना, ये बेरा ना कौन सी नई रील चढ़ा के आया है। रागड़ क्यां का छेड़ूं हूँ? अक के बात कही है, तू न्यू बता, उसनै भी तो मौका मिला है कदे कदे, हैं? सालू भी आ रही है, काम वा संभाल लेगी, थोड़ा बहुत सै तू करिए। अरे एक बाबू की तो रोटी बनानी है। और अच्छा सोच सकै उस खातर? तन्नै नू भी बेरा किसी लुगाई है वा, के के रोंदी हांडै मेरे बारे में। मन्नै ना बताओ ये बात है, घर नै सौ बात हो हैं, आपां ही बतलावां हां सौ। तो किसनै बताऊं? थमनै नहीं बताऊंगी तो। अरे तो बता ले, मैं के नाट्या हूँ, फिर मेरी भी सुन ले किमे। मन्ने कोनी सुननी। अर तन्ने ना बेरा उसने किसे किसे इल्जाम टेके मेरे ऊपर। उसने तो नू लग कही हो, जो आपां केस जीते थे ना, उसमें भी तन्ने मैं आगे करी थी। नू कह स्याणी सप्यां के हांडूं मैं तो, टूणे टोटके करवांदी। पता मैं कसी चली गई, घर तै बाहर तो लिकड़न ना देता मन्ने। गाम का के है, कोई दो बात तेरे तै कह जा है, तू उसने साची मान ले है। झूठ ना कही मेरे तै जिसने भी बताई है। हाँ तो किसने बताई सै? शालू आगे रोई है वा, 2 घंटे उसने आई ने कोनी होए थे, जब तै पहला रांडी रोणे रो दिए। कौन करया करे नू? हम इतना सोचां उसके बारे में, अर वा काला दाब री भीतर में। अरे तो ठीक सै यार, मन्ने के बेरा भी, मैं तो नू सोचूं था माँ सै कोनी, एक आध बार मौका मिला है, जा आवैगी घरां, मन्ने के बेरा है, नू रोंदे हांडे हैं। पड़न दे, तो इतना बोल है ना, एक सुक्का नारियल ले आइए, निकलती बड़ती दिखै ना माथा मारिए, और कोई जरूरत नहीं परां जाण की भी। ना भेज दे, चली जाऊं, लाडली भाभी है तेरी तो। चल। रोटी बनाया उस खातिर। अरे चाल। संभाला उसके ने। तो यार मैं जब बे कहा करूं, दो घड़ी सात घड़ी में धोरै बैठ जाया कर, बतला लिया कर, बेरा लाग तन्ने घर में के चाल रहा के नहीं। हांडी जागा बाहर बाहर। बाबू। हाँ। के बात है, रोटी बनी ताजा ताजा, खा क्यों ले नै? ताती ताती, अपणा नू है, ठंडा मौसम हो रहा सै। खा लेंगे, तेरे आए पाछे थोड़ा नू है जी सा लग रहा है, और ढंग से रोटी खाण लग गया। अब बाबू। ना तो इसे गुलगुले खाए जा बस। के बात, किसी टेंशन में हो रहा है? टेंशन में के? मेरे तो एक चीज समझ में कोनी आ रही। उस बहू का बेरा नी कौन जाके दिमाग भरे सै। कौन सी बहू का? मधु का? मंजू का। क्यों, भाभी तो ठीक ठाक सै, नू कहता बाबू ने बोल्या रोटी खा लेगा। ये भाभी तो तेरी ठीक सै, मैं न्यू कोनी कहंदा, पर मेरे एक चीज समझ में कोनी आ रही। उरै नै की बात उड़ै परै नै किस तरह पूंछ मारती है, समझ में कोनी है आज तक। या बहू भी को बोलण उसके गेला तो दाऊं डाल। बाबू, मैं नू कहूँ थी, इतना क्यों सोच विचार कर रहा है? उरै नै की बात परै नै क्यों कर गई? तन्ने नू नहीं बेरा, ये पढ़ी लिखी सै, घणी तेज सै, अर किसे न किसे दुराणी जिठाणी धोरै तो बैठे हैं कुणबा में, बता देंदे होंगे। हाँ, या बात सही है। तन्ने बेरा ए तो है लोगां का, अपणे सुख तै सुखी कोन्या, दूसरे का दुख तै घणे सुखी सै। हाँ। अर नू सोची जा न्यारे हो रहे हैं तो उनके और मन क्यूकर पड़वाए जावे। हाँ, समझ। अर वो भी, या मंजू तो बाला के बैठे सै, वा तो सासू बहू किसी है, तमने बेरा ए सै। एक नंबर सै, अर बहू तो सौ धाप के गए गुजरे खानदान की, न्यू समझ ले, जिसका अच्छा घर बस रहा, उसने पाड़ दे, जिस तरह काचर का बीज दूध ने कोनी पाड़ दे, अपना दूध ने, वो काम सै उसका तो। एक बात बताऊं बाबू, मेरी माँ मरे पाछे ने तेरी नहीं, इस घर में कदर मेरी भी ना रही। हाँ, ये बात ठीक है। आ तो रही हूँ, मन बळी जाए, काश माँ होती, अपनी बेटी के सौ लाड करती, नू पूछती, तन्ने के चाहिए बेटी, के करणा है? आड़े देख, कोई उछू देखो ना, परली बळ गई, वा अपणे दुख ले ही बैठी है, उरे बैठूं, या अपणे दुख ले ही बैठी है, कोई नू ना पूछता बाबू, तन्ने के चाहिए? तेरा बाबू रहा, मर गई बे। ए, तेरी माँ ए तो मरी है, तेरी माँ आला फर्ज मैं पूरा करूंगा। बता के चाहिए तन्ने? जिस सूट पे भी आंगली धर देगी ना, वो पड़ा के दूंगा मेरी बेटी ने। ये तो पिलसण आओ तेरे बाबू की। हाँ। कुछ भी हो बाबू, पर माँ की कमी तो पूरी ना होती ना। हाँ, या बात तो सही कहो बेटी। पर इनका नू फर्ज ना बणे अक मैं कदे कदे तो आऊँ हूँ। अरे थारे खातर तो तम सदा करो, एक बार तो नणद कानी भी सोच ल्यो। कोनी सोचे बेटी। वो तो देखियो, सोनू भी सुथरा कमावे, वो फौज में है, और कदे 5 रुपया का साझा कोन्या। रोज मैं आंदी नहीं, हैं? साल भर में तो आऊँ, नू भी ना सोचती अक सासरे जाके के दिखाओगी, उड़े ही ना होवे है। मैं कहूंगा ये भी कह, मधु ने भी कह दूंगा और उस मंजू ने भी कह दूंगा, सोनू ने भी कह दूंगा भाई। ना बाबू, रहण दे। ना बेटी। मैं खानू कह देंगे, लेण खातर आवा, आगे तो बुलाऊं और कोन्या के। ये बेटी आए लेण देण खातर करया करे, बेटी का नू कहा करे, रिश्तेदारी बूढ़ी हो जा रहा है, लेणा देणा बूढ़ा नहीं होया करता। तेरा तो सारी उम्र आणा जाणा रहेगा इस घर में। रहण दे बाबू, तेरी पिलसण में ते दे दिए मन्ने तो। पिलसण तो है तेरी, पिलसण ले ली नुक के। तू कहेगी ना, जितने 3500 सै, 3500, 3500 ले लिए। के बात है, पहलड़ी सारी बरत दी। ये बरते गए और 13,500 पड़े हैं, वो 13,500 की 13 तू ले लिए। ठीक सै, जो भी तेरा जी करे ना, वो लेके जाइए। और राजी होके दिखाइए, नू कह, ये मेरी भाभी होर ने दिए हैं, मेरा नाम तो क्या ले है। ले बाबू, आज का टेम पे 13,000 में आवे तो के, पर मैं चला लूंगी काम। नू सोचूंगी, मेरी माँ ने मेरे सहारा लाया है। हाँ बाबू, फिर भी मार दिया तने। ना बाबू, किसी बात करे, भगवान म्हारी भी उम्र तेरे लगावे। तू बैठा है ना बाबू, तो इस घर में है ना म्हारी पैड़ सै, ना तो मिटांदी बाहर ना लावे ये। हाँ, या बात तो ठीक है। ओहो, मींह आ गया बाबू, खाट बाहर के लिए गलवाऊं, तू रोटी खाण आ जा। ठीक सै। ए, देख के दमड़ दमड़ आ गया। और के है कि, ए, चाले, मन्ने तो डांगर बांधने, गां बांधनी हो प्यारी भीतर। सुथरी सै ना? हाँ भाभी, सुथरा रंग सै इसका भी, और बढ़िया तो या भी थी, ठीक है या भी। फिर या भी कर दी मन्नै, जितना अच्छी लागे है ना, कोई शर्म की बात ना है, तेरा अपना घर सै बावली। फिर नू बताओ, मेरी सासू के कै सूट करोगे? तेरे सासू के दो सूट कर दिए और सुथरे सै सिमाण जोगे। चुंदड़ी पक्की धरिए इबकै, पिछली बार चुंदड़ी ना दी थी, उलाहना देण लाग रही थी। तो फिर मन्नै तो चुन्नी दी थी, मखा ले वा तो ओढ़े सै। ओ, नखरौली है, वो तो ओढ़ ले है चुन्नी सौ बारे, पर मेरे घर तो जा तै बोला चुंदड़ी क्यों नहीं आई ऊपर? मैं तन्नै पैसे दे दूंगी, अर तेरी भाभी आली दुकान पर चली जाइए, ओड़े तै अपनी मन मर्जी की चुंदड़ी ले आइए तू। अच्छा, ठीक सै, बता, दो-तीन दिन है, ले आऊंगी। अबे दो सूट सिमणे के रहे थे, करो ना उधर फोन, नू कह सिम गी के। फोन तो उसका आया था, नू कह थी सीम राखी है, पहर के देख जाएगी एक बार, नेप का बेरा पट जाएगा। अच्छा, ठीक सै, वो तो मैं जा आऊंगी। अच्छा, मैं नू कहूँ थी भाभी, देख भाई तो आवे कोन्या सलूमण पे, मन्नै तो भाई के नाम की राखी तेरे बांधनी पड़ेगी। फिर भाई तै बात हुई है के नेग नाग का के करेगा? हाँ, बात तो होई सै, अर पूरे 1100 रुपये दूंगी अपनी ननद नै, कत्ती राजी करके भेजूंगी। अच्छा, 1100 रुपये? भाभी, साल भर में मैं आई हूँ, और देख, भाई फौजी है मेरा, और सबने बेरा है या बात है। इतना मन्नै 1100 रुपये दोगी, मैं के दिखाऊंगी मेरे सासरे? अक साल भर में गई थी, दो तिल बांध दी। दो तिल ना है, आठ नौ साड़ी है पूरी। थारी बेइज्जती हो है इसमें, इसा तो किसान हो ना, वो भाई कर दे है। देख लिए सोनू ने, चाहे कितना ए माड़ा नीत का हो, पर इस तै घणा कर देगा। अच्छा, फिर तू बता ना, तन्नै के चाहिए? मैं पैसे दे दूंगी और सुथरी ले जिए तू साड़ी बहनी तै। आहो, मैं कित बाजार में फिरती हांडूंगी, ये तो कहने की बात होया कर, पाछे तो सासरी बरत्या करूँ रुपया ने। जब नू कहता भाई फोन पे, अक बेबे, इबकै सलूमण पे देखी, गुट्ठी गाठी करवा दूंगा। के बात, तेरे आगे जिक्रा ना करया? गुट्ठी? ना, तेरे भाई ने तो जिक्रा तो कोनी करया। तन्नै बेरा तो सारा पावेगा, तेरे तै थोड़ी किमे छुपावे है वो। ना, ना, इसी बात कोन्या शालू। नू है, इब घर बना था, खर्चा चोखा हो रहा है, पर तू भुंडा मुंह ना करे, करवा दूंगी गुट्ठी भी। करवा देगी ना गुट्ठी? पक्का कती। हाँ, ठीक सै, फिर बता, ले चालिए मन्नै, मैं माप दे आऊंगी। और गेल्या ले चालूंगी और नापा भी दुआ आऊं। नापा के दुआना था, आजकल तो ये बनी बनाई आवे सै, अपनी पहर के देख कर ले आइए। इब म्हारे तो एक ननद सै और तू ए नाराज होगी तो म्हारे धोरे के रह जाएगा? ना, सही बात है। नू तो तू भाभी भतेरी अच्छी सै, भतेरी साबत नीत की सै। तू एक काम कर, यो बैग तो धर दे भीतरे साड़ी सूड़ी, और मैं एक बार भाभी धोरे जा आऊं और देख आऊं सूट सही सिमे हैं कि ना। हाँ, हाँ, देख यार, ठाए ले आइए गेल्यां, पाछे उनके छोटे बालक सै, के बेरा किसे हाथ लावेंगे सूटां के। ठीक सै, धर दे ठा के, हैं। छतरी कड़े धरी है, ले बाहर तो हो रही है बूंदाबांदी। में धरी पाओगी। साहब। हाँ, राम राम जी, और ठीक हो जी? ये ठीक सा जी, 14 की 10 तो कोन्या, या तो मैं खाट में बैठी थी। अच्छा जी, के बात होगी? बस इसका पायां में दर्द पहले रह था, ये घणा हो गया कि बुखार बुखार हो गया। और मैं तो नू कहूँ था जी, शालू ने घाल दो रे, दो दिन हो गए, रोटी मैं बनाऊँ, तू घर में दुखी हो रही ना। अच्छा जी, तो पहला फोन कर देंदे, पहला घाल दूँ मैं, तो बताई कोनी आपने। पहले लोगों बताई, मान ले 12 से ले 5-4 दिन घूमे आओगी, फिर मैं इधर काम डिगावांगे। वो तो मैं खाट में बैठा बस, एक मन डांगरा काम हो जाए सै। तो चौधरी साहब, आप भी कमाल करो हो। एक बात बताओ, घर का माणस जरूरी के घर आना जरूरी? आड़े तो फिर मिल जाए ठीक ठाक होने के बाद में, इबको जरूरी था? करया तो नू ही था, फिर मान ले त्योहार है 12 महीने का, और माँ भाई बाला का मन तो लेकर आया करे जी, देनु का आगरा घर ना जाना। चौधरी साहब, अगर म्हारी चौधरण ठीक होंदी ना, तो राजी खुशी आ जा और पूंजी बांध के चली जा। बाकी पहला बता दो, तुम पहला भेज दूं रे। ते चौधरी साहब का की उगा लियो। हाँ, ना चिंता करो थामी, मैं आज कह दूंगा उसने और बिठवा दूंगा बस में। हाँ, नू सा जी देखो, ये पहले टाइम तो सा कोन्या भाई, पड़ोस में ताची ताइया में घलवा लिए टूक टाक। आजकल चार रोटी घालनी हर एक आदमी ने, लुगाई ने मुश्किल हो जाए घालनी, कौन किस कार का आजकल। बिल्कुल सही कहो चौधरी साहब, पहले टाइम कोन रह रही। हाँ। पर न्यू है चौधरी साहब, पहला बतावड़ी होंदी ना तो ठीक था, इब आपने बताई है तो मैं भी कह दूंगा और तैयार करवा के भेज दूंगा छोरी ने। हाँ, ठीक है जी, घाल दियो तो जी, अच्छा जी। ठीक है जी, राम राम। राम राम जी। ठीक। बोल बेकाम की, सासू बीमार पड़ी है और जिद करके आड़े आगी घर ने। बता तो देवर भाई, न्यू न्यू बात सै बाबू, मैं न्यू न्यू आई हूँ, तो क्यां ने रोका रही इतने दिन? शालू ए, ए शालू। के देखा था भाभी, टूट्या पड़्या सै यो फोन। हांडी चाहिए गाणी वाणी करता, दो दिन पाछे रक्षाबंधन है, कोई उत्सुक देखो नहीं लोग लुगाइयां के। बता के चाहिए, चाल बहनी ले चलूंगी। हाँ तो लेके चलो, जब तो बताऊंगी। सूट तो तेरी लाडली भाभी ने सिमवाए दिए तेरे, चल मैं साड़ी दुआ ल्याऊंगी। ए भाभी, कपड़ा लत्ता तो मेरे धोरै घणा ही हो गया। आगे से वो मेरे चाचा सरा का छोरा है ना, मेरा देवर, उका ब्याह भी सै। तू मन्नै रपिये दे दिए, मैं जब भी खरीदारी कर लूंगी। ये तेरी भाभी का नाम के हो गए? पोंची बंधाई के लेगी? ओ भाई, एक काम करिए तू, एक स्कूटरी कढ़वा दिए मन्नै तो। ये बना है ना यार, बेचार काढ़ी जा है, नोरे काढ़ने पड़े, छोड़ आओ, छोड़ आओ, पाछा जी करेगा जब आ खड़ी होया करूंगी। तो ये तो बहुत महंगी पड़ेगी बेबे यार। अच्छा, देख लिया, देख नीत देख ले तू इसकी। हाँ, तो जिसे बांधेगी ना। नीत का तो इनका सारी उम्र हो लिए बेरा पट रहा है। भाभी, आज आड़े? मेरा बेरा पट्या है तने। तेरी हिम्मत किस तरह होगी, मेरी देहली पे कुकर आगी तू? क्यां तै, तेरी देहली क्यां में होगी? मेरा सुसरा का घर बार कोनी। म्हारा बांडा रहा है, ससुराली चाल गई तू। बांडा रहा होगा, लेकिन नाम इतनी उस बुड्ढे का बोल रहा है, ठीक सै ना? अरे के कहना, क्या हो गया? ओ बता के, वा स्वीटी मिली थी, के रोका ही है? शर्म नहीं आई तने? कौन स्वीटी, के कहण लाग रही है तू? स्वीटी, स्वीटी नहीं, ये बताई ना, दो चार मोड्डे भी मिलेंगे, जिन पापा ने इसके ऊपर टूणा करवाया था। डट जा, डट जा, रांड के गुलाम, तेरे तै बड्डा गुलाम नहीं होगा को। रे अपनी डाटी कोन जांदी है, के ना के रो ए री भाभी। मैं नु कहूँ हूँ, जबान का ताला ला लिए। चुप। भाई ना हड़े जद शर्म कर रहा हूँ ना, गुट गेल्या तेरा जी आओगा बाहर ने। तू तो कह रहा के करेगा तड़के ने? एकली, इसका मतलब नू कोन्या कि मैं भी कहोगे था। एकली कड़ा तू, तै एकली सोया बरगी सै, तेरा जिसी दो चार और घर ना हो जा, जरूरत है कोन्या किसे की। शर्म नहीं आंदी, नू नहीं देखे कौन है, किस तै बतलाऊं हूँ। मेरा तो अच्छी भली शर्म है, शर्म तो थमने लोग लुगाइयां ने बेच खा दी, थारे कोन रह रही मड़ी भी। के रोंदे हांडे जाओ, जिस दिन मन्ने पाड़ पाड़ दिया नी थारे, लोकन ने ठिकाना नी पाओगा। कसर के छोड़ राखी तने बोलण में, तन तो पूरे कर राखे हैं। लुगाई आगे तू नू कहंदी हांडे मैं टूणे करूँ हूँ। बस करो ए भाभी, लोग नू सोचेंगे छोरी ने राड़ करवा रखी सै। क्या की बस कर या और या आदत लाचार। इनका तीसरे दिन का काम हो रहा है, मैं इनको इतना माथे लाल नहीं हो लेंदे नी। मेरी भाभी की पकड़ के चोटी गाल में मार तू आ जा, ले, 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 मैं इनको बहुत होली है। इन्हें भेज दे बाबू। हाँ। बाबू, 112 पै कर फोन। इन्हें मैं हाँ, तू कर, देखूंगी तने मैं। क्या देखेगी तू? मधु, बेटी बेहूदा के लिए बेहूदा नहीं होया करते। ये थाना तो सिल्ले होंगे भाई। शर्म को आंदी ना, आंगन मां का टाडा है, नू देखा ना कौन आ रहा, कौन नहीं आ रहा। एकली समझ के दाबण की ना सोचो, इतनी ना डरदी मैं। और जीजी बोलती क्यों ना? या के रोया करे मेरे बारे में? जीजी ने क्या था बीच में ले है? या के बताओगी, बता? इससे आगे तो रोई थी तू। मैं रोई थी। और कौन रोया था? ए, रहन दे झूठी तू। बता दे, हारी बोलती क्यां तै कोनी इब्बे? तुम हाँ बोल। मन्ने क्यों बीच में लियो, मन्ने क्यों बेहूदी करो? या दो तीर दो देन की टाल कर दियो, कम से कम नू तो ना काढो। तन्ने ही तो बताई थी, अक मैं टूणे टोटके करूँ हूँ। लिकड़ गई होगी मेरे तो, हूँ मैं बता, मैं क्यों बताऊँ थी भाई, मेरे दोनों बराबर क्यों बाबू? झूठ बोला है, इसे ने कही थी मेरे ते सारी बात। और मेरे ते भी इससे ना कही थी, अक तेरे मारे रोंदे हांडा है वहाँ। ये डट जाए भाई, थामी चुप हो, शांति रखो। आए बेबे, ये तू जितनी बार आवे, तने कदे खाली जाण दे घर ते ही? जो मुंह मत काढे ना, वा चीज तने मिले। सारा घर तने म्हारा है ना, तेरा सासरा में ढो के धर दिया। और तने यो घर में खुंड बजवा दिया। मैं क्यों खुंड बजवाऊं थी? आप पे बिगड़ी हांडी जा है। वाह हे बेटी, तन्ने तेरी माँ मनड़ा का जितना फायदा ठाया सै ना, इतना किसी ने कोन ठाया। हम तो पिघल जांदे तेरे आंसुआं देख के, और हमने के बेरा म्हारी छोरी कुलड़ी में गुड़ फोड़न लाग रही है। के मिल गया तन्ने उसकी सिखा के? और क्या की कमी छोड़ी? गुट्ठी की कई गुट्ठी करवाई, तेरी 20 मना साड़ी करी, और तू घर के घर में नाश करवाने लाग रही है हमारा। बहुत आई गेड़े सिखा के जा कर दिया बाबू, मैं क्या करती? इनके आपस में काट ना करूँ, इतने एक रुपया भी ना काटती है। बस रुपया खातर रिश्ते होए हैं। एक ते भाभी कह के मांग की तो देख रे। बहुत गलत करया तने शालू, जो भी करया है। भाई, आज नू लागण लग गया कि म्हारा घर में भगवान छोरी ना दे और ना, इस तरह को छोरा पैदा हो जाए तो ठीक था। नू क्यां तै बोल रहा बाबू, मैं बस थोड़ा लोभ में आ गई थी। सही बोल रहा है बाबू, तू सोच कर देख सालू, इनका आगे म्हारा के मुंह रह गया? गलती म्हारी बाण में निकल आई। अरे ये किमें गलत कर दे तो कहंदे सुथरे लागां, इब तन्ने के कहवां? भाई, मानू हूँ, मन्ने इनका फायदा ठाया है, पर वो राह भी तो इनने दिखाया था ना मेरे ती। एक दूसरी पे लग गई इतनी है, इनने फट मौका दिया मेरे ती। ये तो समझावर नीण ने, तू कह सके थी, कौन समझा सके थी? दौराणी जिठाणी की आज ताईं किसे की बनी है जो इनकी बनेगी? गलती हो गई मेरे पे, माफ कर दियो भाभी, चाहे किमें मत ना दो, आगे तो कुछ ना कहूँ मैं किसे ते भी। कुछ कहने की जरूरत कोनी, बात सुन ले। तेरा सारा सौदा बांध के धर रखा है, और वा तेरी सासू बीमार हो रही, और तू उसके गेल लड़के आड़े घर आ गई। थमने के बेरा? अच्छा, हमने के बेरा? तेरे ससुरा का फोन आवन मन्ने बेरा पटे ने, नहीं हमने क्या ना बेरा लागे तन्ने उड़े के कर रखा है। हाँ, तो दो दिन रह गए बाबू रक्षाबंधन। क्या के दो दिन हो रहा बेटी रक्षाबंधन है, जब तक घर के आदमी ठीक नहीं रहेंगे, तू आड़े बैठी रक्षाबंधन। तो राखी तो बांध दूं। हाँ, बांध दे बेशक। राखी लाऊं, पाछे छोड़ेगी भाई मन्ने। हाँ, पूंजी बांध कर जा बस। तुम बुरा तो नहीं मान रही हो? कोनी मान। भी लेणी की तेरी में। दे राखी स्कूटी, घणा दे राखे भगवान का दिया। ये तो लक्षण है, जब तो मन्ने ये काम करने पड़े, सर हाँ भर लो तो मैं करूँ ही कोनी। बाबू, मन्ने भी माफ कर दिए। मैं आपने के बेरा के उल्टा सीधा बोल्या करती। इसकी भी गलती कोनी रानी री। गलती म्हारी है। हाँ, तेरे बाप की रोटी कोन दी गई दो टाइम पे, यो वीरान कर दिया। कोई बात नहीं बेटा। इसी बहू हो के? आगे कोई गलती में ना आऊं बाबू। म्हारी छोरी एकली थोड़ी ना गलत है। ठीक सै बेटा।